सेंट्रल समाज यावर ऐं राजस्थान सिंधी अकादमी जयपुर द्वारा जेको पूज्य श्री झूलेलाल साहब मंदिर नंदनगर ब्यावर में अचो त सिंधी सिखूं कैंप लगायो वियो। हाणे उन्हनि जे ॿारनि जंहिं खड़िया थी करे धीरे ऐं जिन इम्तिहान ॾिनो आहे असां 25 हाज़िरी घटि में घटि रखीसीं 25 हाज़िरी त अचिणो आहे पर तव्हां मां घणी अहिड़ा ॿार आहिनि जंहिं 30 जा 30 खे पूरा थिया तो सभु बेटा एग्जाम वठूं असां तव्हांजो इम्तिहान वरितोसीं ऐं हाणे हुननि ॿारनि खे असां सर्टिफिकेट था ॾियूं।